जीजाजी सुनी ना। का हो का सुबेरे सुबेरे आके खोद दहलू। आज राउर सुहाग रात है, चली दीदी बुलावली है। तू जाए अपना दीदी के लगे सुहाग रात मना लो, हम ना जाए। रौरा से दीदी के शादी भइल बा तो सुहाग रात रौरे न मनाम। चली चली चली। ना रे हम ना जाए ते जो। चली चली चली। आ सुनी, दीदी के लगे जाता नहीं सुहाग रात मनावे तो दीदी कुछ सवाल पूछी हम तो ओकर जवाब देवे के पड़ी, ना तो मुंह ना देखई। तो सुहागो रात खातिर सवाल पूछी हैं। हां अच्छा ठीक बा, चलो देखतानी। चल। मेहरारू ए मेहरारू, का जी सुहाग रात हवे तो हमारा से सवाल पूछबू। पूछम ना। कौन सवाल पूछबू? पूछ। a+b के होल स्क्वायर का होला? भाग सालारी, हम पढ़ल लिखल बानी, जे जानो तानी बताए। अब कहाँ जातनी? जातानी बाबू से पूछ के आओ बे आइले। बाबू ए बाबू बाबू हमार मऊगी आज सुहाग रात ह। अच्छा तो दुका पूछतिया होले सवर आ दुका ले सवर। हम पढ़ल लिखल बानी, जे दुका पूछतिया जे बुका होले सवर का होला। तो उ हम पढ़ल लिखल बानी जे हम जानो तानी। तो तू ही जा बताई ह, आ तू ही सुहाग रात मना लिया। रे तोर मेहरारू या तो सुहाग मनाइबे कि हम मनाम ससुराल त देख। तो हम जानो तानी। ए नदी जान तो ए एकरा तू समार हम मुंह खराब जवाब मारू दे एकरा के तू देख। ए तहार बियाह भइल बा तो तू जा सुहाग रात मनावे, कुल बाबू से कहल जाला। तो उ सवालिया पूछतिया तो हम जानो तानी जे बताए। चाचा हो का हो? हमारी एगो बात मान लो। कौन बात हैं? दुका पूछल स होले सवाल, तो उ सवालिया तू ही बता दई ह। आज भर तू ही सुहाग रात मना ली ह, आ बिहने से हम मनावत रहे। रे हम के सुहाग रात मनावे का बुरबके हुआ। है जो